टैन टैन, संगवारी हो, हटा ना वो। इतना मस्त बनाया हूँ, देखा था। तुरतुर लागत हे। हैं? तुरतुर लागत हे। का लागत हे? तुरतुर। अउ मिठात नहीं हे? एक नंबर टेस्टी लागत हे। मस्त बने ना। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आज हरे संडे अउ आज हमन घर में हन। अउ ये करत हे सिलाई। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठो नया ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह से सुत के उठे हूँ तो मैं यहाँ सिलाई में लग गे हूँ। एला बोलत हूँ खाना बना दे बोल के, तो ये बनाही स्पेशल अंडा। अंडा कुछ स्पेशल बनाबे ना। थोड़ा जोर से बोल, धीरे धीरे आवाज नहीं आई सर, संगवारी मन ला। सबके कान ह तेज हे गा, सब सुन लेथे। ते अंडा बनाबे ना? मैं बनाऊँ यार? ते बनाबे। अरे यार, तो संगवारी हो, ये आज मोर ड्यूटी लगवात हे। एक तो के बज गे, देखात हूँ मैं आप मन ला टाइम, लगभग 2, 2:15 हो गए हे। अउ अभी तक घर में खाना नहीं बने हे। सुबह नाश्ता बस खाए रहेन उपमा। तो अभी मैं जात हूँ अंडा बनाए बर, ये तो नहीं बनाओ बोलत हे, सिलाई करत हे, काबर कि एकर पास बहुत सारा कपड़ा हे शादी वाला। तो चलो संगवारी हो, मैं बनात हूँ आज अंडा, अउ कुछ नया स्टाइल से बनात हूँ, तो देखो आप मन कैसे बनात हूँ मैं यहाँ, ठीक है। तो बने रहो वीडियो में अउ देखते रहो। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ किचन में, अउ मैं लेके आया हूँ सिर्फ छः ठो अंडा, अउ छः अंडा ला फोड़ के मैं अभी बनाहूँ। तो आप मन देखो मैं कैसे बनात हूँ, है ना। तो संगवारी हो, मैं ले हूँ एक ठो टिफिन, अउ एमा थोड़ा से पहले लगाहूँ तेल, काबर कि मैं यही वाला बनाहूँ संगवारी हो। जैसे झिल्ली में कई झन मन ह भर के उबाल के बनाथे ना, त मैं एला वैसे नहीं बनाऊँ। मैं ह एमा अंडा ल फोड़ के ओकर बाद भाप में पकाहूँ, ओकर बाद फिर मच्छी के जैसे, जैसे मछली ला पीस पीस बनाथे ना, वैसी बनाहूँ। तो आप मन देखत रहो। तेल लगा ले हूँ पूरा अच्छा से। अब एमा डालहूँ अंडा मन ला फोड़ फोड़ के। बोला मत यार। अउ मुक्कू हा I love you बोलत हे संगवारी हो। ओमन ला ध्यान दे हो, अभी मैं बहुत परेशान करत रहिसे। हाँ बेटा, हाँ, थोड़ा देर बाद निकालहूँ, ठीक है। तो संगवारी हो, अंडा ला अच्छा से इसे फोड़ के तो एमा डाल देथो संगवारी हो मैं थोड़ा से नमक, ज्यादा नहीं, हल्का से, ताकि फीका मत लगे। अउ सब्जी में तो नमक डालबो, एकर सेती एमा ज्यादा नहीं डालो। अब एला अच्छा से मिला लेथन ऐसे। तो चलो संगवारी हो, ये तो हो गए तैयार। अब चालू करथन गैस ला, एला करथन साइड। संगवारी हो, मोर गैस चालू हो गए हे, अउ मैं एमा डालत हूँ, पानी डाल चुके हूँ। अब एमा डालत हूँ आलू, दो तीन ठो छोटे साइज के, दो नहीं, कम से कम पाँच छः डाल दे हूँ। अब एकर ऊपर रखूँ ये स्टैंड ला, अउ ओकर ऊपर आही अपन जो अंडा के जो घोल तैयार करे रहेन, देख सकते हो आप मन ह, है ना, ओला इसे रख देबो, अउ ओकर बाद फिर ऊपर से ढक देबो ढक्कन। तो यहाँ पे मैं ले हूँ दो बड़े साइज के प्याज अउ दो तीन ठो टमाटर, एला मैं ह मिक्सी में पीसहूँ अभी। अब एला पीस लेथन संगवारी हो। तो मसाला पिसा गे संगवारी हो, ये देखो, मतलब टमाटर अउ प्याज बस मैं ह यूज करे हूँ पीसे बर, अउ अदरक अउ लहसुन के जो पेस्ट है, जो रेडीमेड मिलथे दुकान में, ओला यूज करहूँ मैं ह। प्याज अउ तेज पत्ता अउ ये टमाटर अउ रखे हूँ काट के, एला भी डालहूँ। थोड़ा सा जीरा भी ऐड करत हूँ फोरन में, देख सकते हो। ये हमर फोरन तैयार हो चुके हे, अभी बस एकर उबले के देरी हे, ओकर बाद फिर स्टार्ट करबो। चेक कर लेथन संगवारी हो, ये हो गए हे का। ऐसे चाकू या चम्मच से आप मन गड़ा के देख सकते हो, देख सकते हो ये पूरा पक चुके हे। अगर पके नहीं होतिस ना तो चिपकतिस। ये देखो, ये पक गए हे पूरा अच्छा तरीका से। कपड़ा के सहायता से ऐसे पकड़ के मैं निकालथों बाहर। अब होही एकर कटिंग। आलू बचे हे संगवारी हो, थोड़ा अभी पके नहीं है, एला थोड़ा देर अउ उबलन दो। संगवारी हो, एला काटथन पीस पीस में। अरे हो, ये कटिंग कर चुके हों मैं एला, अब एला तलहूँ। तो आलू भी लगभग हो गए हे संगवारी हो, एला भी अब हमन निकाल लेथन अउ छील लेथन। संगवारी हो, आलू भी छिला गए हे। अब चलथन, गैस चालू करथन अउ अंडा ला तलथन। तेल आ गए हे संगवारी हो, अब एमा डालथन अंडा तले बर। ऐसे सुनहरा होते तक के तल लेना है संगवारी हो, आइट साइड से अच्छा से, एकदम ज़्यादा भी कड़ा नहीं करना है। तो अंडा हा एकदम मस्त से तला गए हे, देख सकते हो आप मन ह संगवारी हो, है ना। आलू ला भी थोड़ा से तल लेथों, ताकि आलू भी थोड़ा सा अच्छा से तल जाए, कच्चा मत लगे। आलू अंडा दोनों तला के तैयार हो गए हे। अब डालबो फोरन। तेल एकदम ज़्यादा आ गए संगवारी हो, तो मैं जीरा, तेज पत्ता अउ प्याज तीनों ला डालत हों। हो गए सुनहरा, तो अब एमा हमन डालत हन टमाटर अउ जो अंडा के जो थोड़ा सा चूरा बचे रहिस हे। एमा डालबो अब हमन नमक, अउ साथ ही साथ संगवारी हो, जो ये ग्रेवी के जो मसाला बनाए रहेन टमाटर अउ प्याज के, ओला भी हमन एमा डाल दे, अउ अच्छा से मिक्स करके थोड़ा देर के लिए एला छोड़ देबो मीडियम आंच में पके बर। साथ ही साथ में एमा डालत हों संगवारी हो अदरक लहसुन के पेस्ट, करीब बड़े आधा चम्मच, ताकि दोनों साथ में पक जाए, टमाटर, प्याज, अदरक लहसुन के पेस्ट सब एक साथ। संगवारी हो, टमाटर लगभग गल गए हे, थोड़ा बहुत बचे हे। तो अब मैं एमा डालत हों धनिया अउ हल्दी अउ मिर्ची। लाइटिंग हमर यहाँ उल्टा पड़थे संगवारी हो, पूरा यही में आथे। देखो, ये देखो, तो ये अच्छा तरीका से भुंजा गए हे, मसाला वसाला मन ह तेल पूरा छोड़ चुके हे। थोड़ा देर अउ भुंजहूँ, ओकर बाद फिर एमा डालहूँ मैं पानी, ओकर बाद फिर डालहूँ अंडा अउ आलू ला। ओकर से पहली मैं एमा डालत हूँ संगवारी हो एक पैकेट एवरेस्ट मसाला अउ आधा चम्मच गरम मसाला, ताकि थोड़ा सा ये भी भुंजा जाए। कलर कैसे आए संगवारी हो, थोड़ा से आप मन कमेंट करके बताहू, है ना। अब मोर बनाए के स्टाइल थोड़ा सा अलग है, कई झन मन ह थोड़ा अलग स्टाइल से बनाथे। खड़ा मसाला के यूज़ बहुत कम करथन, मतलब नहीं करन संगवारी हो, बहुत कम ही कभी काल करथन, बाकी हमन खड़ा मसाला के यूज़ नहीं करन। तो अब फाइनली एमा मैं डाल दूहूँ आलू ला, जो कि हमन तल के रखे रहेन। ये दे, आप मन देख सकथो। तो एला मैं डाल देथों अब मसाला में, ताकि थोड़ा बहुत मसाला एमा भी एब्जॉर्ब हो जाए। अउ फिर एमा डाल देबो अंडा ला भी। देख सकथो आप मन ह, अच्छा से अपन तल ले रहेन, है ना। तो अब एला हमन डाल देथन एमा, अउ अच्छा से मिक्स कर देथन, ताकि एमा मसाला वगैरह अच्छा से। अब एला पहली संगवारी हो थोड़ा देर ऐसे ही भूंज लेबो, ओकर बाद फिर पानी डालबो। मसाला के साथ ये अच्छा से भुंजा गे हे संगवारी हो। तो अब एमा हमन डाल देबो पानी, जरूरत के हिसाब से जितना आप मन ला डालना है डाल सकथो, जितना आप मन ला ग्रेवी रखना है। ढक के पकाबो संगवारी हो। अभी तक हमन ढके नहीं है, तो अब एला ढक के बनाबो। तो संगवारी हो, फाइनली हमर सब्जी हो चुके हे तैयार। अब एमा हमन डालबो खूब सारा धनिया, देख सकथो आप मन ह ये। देखो संगवारी हो, कैसे दिखत हे सब्जी ह, अउ कैसे बने हे तेला तो मिही रांधे के बाद, खाए के बाद बताहूँ संगवारी हो। तो फिलहाल सब्जी हो गए हे रेडी, देख सकथो ग्रेवी भी हो गए हे मोटा। बस 2 मिनट में अब मैं गैस ला करहूँ बंद। तो चलो संगवारी हो, अब मिलथन पूरा कंप्लीट होए के बाद। तो संगवारी हो, फाइनली मैं गैस बंद कर चुके हों अउ हमर सब्जी बन के पूरा रेडी हे। आप मन देख सकथो कैसे दिखत हे मोर बनाए सब्जी ह, आप मन कमेंट करके बताहू। देख सकथो एकदम पनीर के क्यूब टाइप के दिखत हे, चाहे पनीर स्टाइल बोल सको या फिर मछली स्टाइल, कोई भी बोल सकथो। तो रेडी संगवारी हो, अब हमन खाना वाना खाथन। 4 बज गए आज खाना खात ले, काबर कि आज गीता ह काम में व्यस्त हे। दिखात हूँ आप मन ला मैं ह। अभी तक ये सिलाई करतेच हे। तो हो गए संगवारी तोर? हाँ। मोर तो हो गए, चल ना अब निकाल खाना, भूख लग गए। मेरा भी हो गया। चलो। मार लेंगे ना कैसे गोड़ हाथ लमा के बैठे। तो चलो संगवारी हो, अब खाथन खाना, जोर से लग गए भूख। अउ लइका मन तको देखत हे, ये देखो, यहू मन अब्बड़ बेर ले बंद कर दे हो, परेशान करत रिहिस त। तो अब हमन खाबो खाना। चलो, मोर काम खतम, अब ते खाना निकाल। कुछ बोलना चाहबे? बनात बनात तोला भूख लग गई? तो यार, सुबह से खाए नहीं, 4 बज गए। सुबह से खाए नहीं है, नाश्ता कौन करे थे? नाश्ता, उपमा नाश्ता बस तो करें थोड़ा से। तो संगवारी हो, भात इधर उधर छलक रहा है। छलक रहा है कि छटक रहा है? छलक रहा है। गिरा दी ना। खुनबे मत, खुनबे मत। अक्करहा टाइम लगा रही संगवारी हो ये खाना निकालने में, मेरे को भूख लग रहा है जोर से। टैन टैन, संगवारी हो, हटा ना वो। इतना मस्त बनाया हो, देखा ना, पनीर भी फेल है। चम्मच उम्मच में ना कहाँ भर दे? ते तो नीचे रख दे, निकाल के रखे रहे हो तो। अब फिर दूसरा चम्मच यूज करबे। एग्जॉस्ट के आवाज फर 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 आत हे। एक नंबर टेस्टी बने संगवारी हो, मजा आ गए। चुरचुर लागत हे। हैं? चुरचुर लागत हे। का लागत हे? चुरचुर। अउ मिठात नहीं है? मिठात नहीं हो? मिठावत हे चुरचुर। त तेही तो बोलथस का मिर्चा कम हे, नमक कम हे। हाँ। तब खा अब। ए संगवारी। हाँ संगवारी। तोला कैसे लगत हे? एक नंबर टेस्टी लगत हे। मस्त बने ना?